سورٺ ਮਹਿਲਾ ਤੀਜਾ ਏਕ ਓੰਕਾਰ ਸਤਿਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ। ਭਗਤ ਖਜ਼ਾਨਾ ਭਗਤਨ ਕੋ ਦੀਆ, ਨਾਉ ਹਰ ਧਨ ਸਚ ਸੋਈ। ਅਖਟ ਨਾਮ ਧਨ ਕਦੇ ਨ ਖੁਟੇ, ਨਾਹੀ ਕਿਨੇ ਕੀਮਤ ਨਾ ਹੋਈ। ਨਾਮ ਧਨ ਮੁਖ ਉਜਲੇ ਹੋਏ, ਹਰ ਪਾਇਆ ਸਚ ਸੋਈ। ਮਨ ਮੇਰੇ ਗੁਰੂ ਸਬਦੀ ਹਰ ਪਾਇਆ ਜਾਈ। ਬਿਨ ਸਬਦੇ ਜਗ ਭੁਲਦਾ ਫਿਰਦਾ, ਦਰਗਹ ਮਿਲੇ ਸਜਾਈ। ਰਹਾਉ। ਇਸ ਦੇਹੀ ਅੰਦਰ ਪੰਜ ਚੋਰ ਵਸੈ, ਕਾਮ ਕ੍ਰੋਧ ਲੋਭ ਮੋਹ ਅਹੰਕਾਰਾ। ਅੰਮ੍ਰਿਤ ਲੁਟੈ ਮਨ ਮੁਖ ਨਹੀਂ ਬੂਝੈ, ਕੋਈ ਨ ਸੁਣੇ ਪੁਕਾਰਾ। ਸਤਨਾਮ ਸ਼੍ਰੀ ਹਰਿ ਵਾਹਿਗੁਰੂ, ਸਤਨਾਮ ਸ਼੍ਰੀ ਹਰਿ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਅੰਧਾ ਜਗਤ ਅੰਧ ਵਰਤਾਰਾ, ਬਾਝ ਗੁਰੂ ਗੁਬਾਰਾ। ਹਉਮੈ ਮੇਰਾ ਕਰ ਕਰ ਵਿਗੁਤੇ, ਕਿਉ ਚਲੇ ਨ ਚਲਦਿਆਂ ਨਾਲ। ਗੁਰਮੁਖ ਹੋਵੇ ਸੋ ਨਾਮ ਧਿਆਵੇ, ਸਦਾ ਹਰ ਨਾਮ ਸਮਾਲ। ਸੱਚੀ ਬਾਣੀ ਹਰ ਗੁਣ ਗਾਵੇ, ਨਦਰ ਨਦਰ ਨਿਹਾਲ। ਸਤਿਗੁਰ ਗਿਆਨ ਸਦਾ ਘਟ ਚਾਨਣ, ਅਮਰ ਸਿਰ ਬਾਦਸ਼ਾਹ। ਅਨਦਿਨ ਭਗਤ ਕਰੇ ਦਿਨ ਰਾਤੀ, ਰਾਮ ਨਾਮ ਸਚ ਲਾਹਾ। ਨਾਨਕ ਰਾਮ ਨਾਮ ਨਿਸਤਾਰਾ, ਸਬਦ ਰਤੇ ਹਰ ਖਾਹਾ। ਨਾਨਕ ਰਾਮ ਨਾਮ ਨਿਸਤਾਰਾ, ਸਬਦ ਰਤੇ ਹਰ ਪਾਹਾ। ਸਤਨਾਮ ਸ਼੍ਰੀ ਹਰਿ ਵਾਹਿਗੁਰੂ, ਸਤਨਾਮ ਸ਼੍ਰੀ ਹਰਿ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਵਚਨ में असांखे सम्झाणी था ॾियनि। भगत खजाना भगतन को दिया, नाव हर धन सच सोई। गुरू महाराज चवनि था कि गुरू महाराजनि तव्हांखे भक्तीअ जो खजानो ॾिनो आहे। भगत खजाना भक्तन को दिया, तव्हां भक्तनि खे गुरू महाराजनि उहो खजानो ॾिनो आहे। उहो खजानो कहिड़ो आहे? केवल नाम जो। भगत खजाना भगतन को दिया, नाव हर धन सच सोई। अखट नाम धन कदे न खुटे, नाही किने न क़ीमत हुई। गुरू महाराज चवनि था, उहो खजानो अखुट आहे, कॾहिं न खुटण वारो आहे। उहो खजानो केवल नाम जो आहे। अखट नाम धन कॾहिं न निखुटे, उहो नामनि जो खजानो कॾहिं खुटी नथो सघे ऐं उन जी क़ीमत कोई ॼाणे नथो सघे। नाम धन मुख उजले होए, हर पाया सच सोई। गुरू महाराज चवनि था कि नाम जे धन सां असांजो मुख उज्जवल थो थिए। नाम धन मुख उजले होए, हर पाया सच सोई। उहो हरि नाम केवल उहो इंसान, उहो गुरमुख ई पाए थो सघे, जंहिं सची भक्ति कई आहे। मन मेरे गुरु सबदी हर पाया जाई। गुरूअ जा शब्द, गुरुनि जी वाणी, गुरू महाराज चवनि था, उनखे प्राप्त थी थिए जेको सचो भगत आहे। मन मेरे गुरु सबदी हर पाया जाई, बिन सबदे जग भुलदा फिरदा, दरगाह मिले सजाई। गुरू महाराज चवनि था, जेसि ताईं तव्हां नाम जो सिमरण नथा कयो, गुरू महाराजनि जी भक्ति नथा कयो, बिन सबदे जग भुलदा फिरदा। गुरू महाराज चवनि था, उहो गुरमुख हिन संसार में भुलियल आहे ऐं उनखे दरगाह में सज़ा थी मिले, यानी अंत सहाय नथो थिए। रहाओ। इस देही अंदर पंच चोर वसै, काम क्रोध लोभ मोह अहंकारा। गुरू महाराज चवनि था, हिन हृदय जे अंदर पंज तत्व वसी रहिया आहिनि, काम, क्रोध, लोभ, मोह ऐं अहंकार। उन पंजनि तत्वनि जे करे गुरमुख नाम जो सिमरण नथो करे सघे। अमृत लुटे मन मुख नहीं बूझे, कोई न सुणे पुकारा। गुरू महाराज चवनि था, नाम जो अमृत जॾहिं बटी रहियो आहे, ओॾी महिल इंसान खे, गुरमुख खे बुद्धि नथी अचे। अमृत लुटे मन मुख नहीं बूझे, मनमुख यानी जेके गुरुनि सां मुंहुं फिरियल हूंदा आहिनि, जेके गुरुनि जे दर सां जुड़ियल न हूंदा आहिनि, उहे मनमुख आहिनि। ऐं गुरमुख जंहिंखे नाम जो खजानो आहे, जेके नितनेम करी रहिया आहिनि, नितनेम जो पालन करे रहिया आहिनि, उहे गुरमुख आहिनि। अमृत लुटे मन मुख नहीं बूझे, कोई न सुणे पुकारा। गुरू महाराज चवनि था, हुननि जी पुकार। منمکن جي ڪوئي نٿو ٻڌي. جيستائين اهو نام سان گرمک جڙيل ناهي، تيستائين اهو هن جڳت ۾ انسان ڪنهن ڪم جو ناهي. ته گرو مهراج اسان کي اڄ وچن ۾ اها ئي سمجهاڻي ڏئي رهيا آهن ڪي امرت نام ڀڳتن ڪو ديا. گرو مهراج توهان کي نام جو ڌن ڏئي رهيا آهن ته اهو نام جو ڌن توهان گرو مهراجن جو نام جو ڌن سويڪار ڪيو ۽ واڻيء سان جڙو ۽ پنهنجو نت نيم نه ڇڏيو. اٿندي ويهندي من ۾ ان هري نام جو سمرڻ ڪيو ته توهان گرمک سڏائيندؤ. ته گرو مهراج جي وچنن کي وچن ۾ اسان کي اها ئي سمجهاڻي ڏني ته هن وچن تي اسان سڀنين کي قائم رهڻو آهي ۽ هر ڪنهن کي هن وچن تي هلڻو آهي. بول گرو نانڪ ديو ڪي جي ساچي دربار صاحب ڪي جي.